गुड मॉर्निंग आप सबो झन ला। सुबह के 6 बज चुके हे और अभी हन हमन ह अपन भांजी दिशा साहू के यहाँ नागपुर में। तो ओकर मन के पूरा आप मन ला घर और ओकर दुकान के बहुत ही सुंदर वीडियो दिखाबो। साथ ही साथ ओकर घर के आसपास के जो नज़ारा है, ओला भी आप मन ला दिखाए के प्रयास करबो। तो अभी आप मन ला हमन लेके चलत हन सीधा ओकर छत में, और छत से ओकर जो घर के नज़ारा है, ओला दिखाथन। तो आप मन बिल्कुल हमर चैनल के साथ अपन मया और दुलार बनाए रखू संगी हो। आप मन ला इतने सुंदर सुंदर वीडियो दिखाते रहिबो। तो आज हमन ह ओकर घर और दुकान के बहुत ही सुंदर आप मन ला वीडियो दिखात हन, तो आप मन बिल्कुल बने रहो। यहाँ से कुछ नज़ारा कुछ इस प्रकार दिखथे संगी हो, आप मन देख सकत हो। तो ये हमर भांजी दिशा मन के छोटा सा घर आप मन ला दिखात हन, ओकर घर ला संगी हो। तो संगी हो, अभी आप मन ला हमर भांजी दिशा मन के घर के कुछ ऊपर से नज़ारा दिखात हन, इस तरह हेवे। अब आप मन ला हमन लेके चलत हन सबसे ऊपर वाले छत में। ये ओकर सीढ़ी है संगी हो, आप मन देख सकत हो कितना सकरा बने हुए है, शहर के हिसाब से ठीक है। ये हमर भांजी दिशा मन के साहू, ये हमर भांजी दिशा मन के घर के ऊपर के नज़ारा है। पेड़ के कारण आप मन ला नीचे के व्यू नहीं दिख सकत है, आप मन ला कुछ इस तरह से व्यू दिखात हन। आप मन देख सकत हो, चारों तरफ घर ही घर नजर आही, काबर कि नागपुर शहर बहुत बड़े शहर है संगी हो, आप मन देख सकत हो। आगे आप मन ला हमर भांजी मन के छोटे से दुकान दिखात हन संगी हो। ये हे हमर दिशा भांजी मन के दुकान, छोटा सा। अभी हमर दमांद बाबू देवचंद ह दुकान देखत हे। संगी हो, आप मन ला ओकर दुकान ला दिखाएन। अब आप मन ला ओकर छत ऊपर में जो कमरा है, ओकर भी नज़ारा दिखाबो। आप मन देख सकत हो, ये लोहा के सीढ़ी है और यही सीढ़ी से अपन ला ऊपर चढ़ना है। ये ऊपर से नज़ारा है संगी हो, ऊपर में भी एकर कमरा है, ओला भी आप मन ला दिखात हन। यहाँ पे एक छोटे से हॉल है, आप मन देख सकत हो। और अंदर में ओकर बाद एक कमरा और है, ओला भी आप मन ला दिखात हन। तो एक कमरा इकर हरे संगी हो, आप मन देख सकत हो। शहर के हिसाब से बहुत बड़ा कमरा है। ये हमर मन के फोटो है, जब शिखा छोटे रिहिस तब के। यहाँ पे इकर मन के कंप्यूटर रखे हे। अब आप मन ला ओकर घर से जो मेन रोड है, ओकर नज़ारा दिखाए के प्रयास करबो। ओकर घर के सामने में जो मेन रोड है संगी हो, आप मन ला वहाँ से कुछ व्यू दिखाबो, नज़ारा दिखाबो, बहुत ही सुंदर लगथे। ये हमर भांजी दिशा मन के घर के जस्ट बाहर के नज़ारा है। पूरा मेन रोड है, आप मन देख सकत हो। चलो, तो बाबू हमन ला लेके चलत हे देवनगर चौक। कैसे बाबू? चल। तो संगी हो, अभी हमन ला बाबू ह लेके चलत हे देवनगर चौक इडली खिलाए बर। तो इडली खाए बर जाबो ना बाबू? हाँ, तो चलो फिर। तो संगी हो, हमर भांजा पूरब बाबू ह हमन ला घुमाए के लिए लेके जात हे। तो बाबू हमन ला लेके चलत हे भाई। किधर जाना है बाबू? तो बाबू के साथ हमन ह जात हन इडली खाए के लिए चौक में। चला, आजा, आजा। त संगी हो, अभी हमन पहुंच चुके हन चौक पे। आप मन देख सकत हो चौक के नज़ारा, बहुत ही सुंदर, चारों तरफ से रोड है। आप मन ला चारों तरफ से नज़ारा दिखात हन। त संगी हो, आप मन देख सकत हो, हमर भांजा के साथ हमन जात हन घूमे ला। कहाँ जात हन भांजा? कहाँ जात हन बाबू, बता? इडली खाने, है ना? हाँ, तो अभी हमर भांचा पूरब हमन ला घुमात हे नागपुर। तो संगी हो, ये रहिस हे हमर नागपुर शहर के बहुत सुंदर वीडियो। आप मन ला बहुत जहर घुमाएन अउ देखाएन हमर यूट्यूब चैनल के माध्यम से। अभी हमन ह अपन फैमिली के साथ बैठ के खाना खात हन, ओकर बाद आज रात के बस से हमन निकल जबो अपन घर। जय जोहार संगवारी मन ला। मोर मामी मामा मन नागपुर घूमे ला आए रहिसे एक हफ्ता बर। हमन उंखर मन सन बहुत जगह घूमे ल गे हन अउ बहुत अच्छा टाइम भी बिता हन। आज मन घर जात हन, मोला भेजे के मन नहीं करत हे, लेकिन का करे, जाए ला पड़ी। और हाँ, हमन घूमे ल गे रहेन, तेखर चैनल आप मन ला शिखा स्टूडियो में मिली। ओला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दो। बाय। मिस you all. अगले साल और आना, गर्मी छुट्टी बिताए बर।